आज के वीडियो हरे मोर बहिनी मन बर स्पेशल, काबर कि आज मैं दिखाने वाले हूँ अपन कलेक्शन साड़ी के, जो नया नया साड़ी के कलेक्शन है और ब्लाउज के कलेक्शन है, ओला आप मन के पास मैं शेयर करने वाले हूँ। त संगवारी हो, मतलब ना आज ना जो प्रमोशन के लिए हमर मन के पास जैसे आथे ना साड़ी, ओ साड़ी बस दिखात हों मैं हा। अगर आप मन कमेंट करहू ना त अउ अपन पास जितना भी साड़ी है ना ओकर आप मन ला दिखाऊं कलेक्शन। त चलो हमन स्टार्ट करथन। सबसे पहला साड़ी जेकर बहुत ज्यादा डिमांड रिहिस हवय ये वाले साड़ी के। अब ये साड़ी पर इतना कमेंट आत रहिस, इतना कमेंट ना, मतलब बहुत ही प्यारा साड़ी है, खोलत नहीं हो ना मैं, इसे दिखात हूँ। देखो, ये पूरा नंदी बने है, अउ एमा देखो मतलब ना दो झन हे बने, पुतरा पुतरी बने है, फ्लावर बने है, मतलब इतना ब्यूटीफुल से साड़ी ना, अपन खुद देखो एकदम मस्त लगत है। अउ ये पूरा नीचे में ना ये वाला ना झूमर लगे है, अउ सबला मतलब सब क्रिएटर मन के पास भी है ये वाला साड़ी, लेकिन सब रेड कलर में ज्यादा रहिस ना, मतलब येलो कलर में शायद मैं बस मंगाए रहे हूँ, ऐसे लगत है। काबर के संगवारी मोला ना शादी में जाना रहिस हे, ओकर वजह से मैं मंगाए रहे हूँ। अउ आप मन देख सकते हो एकर ब्लाउज कितना प्यारा है, कितना हैवी है। अउ एकर ब्लाउज ला ना संगवारी हो, मतलब आप मन के भैया सिलवाए रहिस अपन पसंद से। अउ मतलब एमा ना पूरा नीचे में यहाँ लगवा है ना, पहिने के बाद ज्यादा अच्छा लगथे। कैसे जी? ए है ना, पहिने के बाद ज्यादा अच्छा लगथे, त एमा ना मैं ह साड़ी में लगे हे दे, पल्लू में लगे हे करके ना, एला मैं ह लगवा हूँ, ताकि मतलब अच्छा लगे अउ करके, अउ बहुत ही अच्छा लगथे वाला साड़ी ह। अउ पता है संगवारी हो, मतलब साड़ी इतना सारा है ना, लेकिन कहाँ से आए ते मन है ना, मतलब इतना सारा है कि मैं भूल जाता हूँ। एकर बैक साइड ला भी देखो आप मन ह कैसे लगत हवे, अउ आप मन ला ना कैसे लगत, अगर आप मन ला भी ऐसे सिलवाना रही तो आप मन ह कमेंट करके बताओ। अब हमन चलथन दूसरा साड़ी के ओर। अउ ये वाला साड़ी भी बहुत वायरल हो रहिस, मैं पहिने रहे हों त। कैसे? ये वाला साड़ी पर भी बहुत ज्यादा डिमांड रहिस हवे। खोल के दिखाओ, किसने दिखाओ? खोल के दिखा, सब बोला। त संगवारी हो, ये हरे सेकंड साड़ी, जेमा आप मन ह बहुत ज्यादा मोला मया दुलार दे रहे हो। और इतना प्यारा कलर है ना, एकर वर्क भी इतना सुंदर है, ये ना बहुत ज्यादा वायरल होइस। किसे जी? हाँ। अउ ओ दीदी कर भी बहुत एकर क्वेरी आए हाँ, मतलब एकर ना बहुत ज्यादा रिस्पॉन्स आए रहिस, सभी बताए रहिस हे बहन ह, मतलब ये वाले साड़ी की इतना प्यारा है ना, इतना प्यारा। अगर आप मन नहीं मंगाए हो ना, तो आप मन मोर पेज में जाके देखो, इंस्टाग्राम में मैं कहाँ से मंगाऊँ, आप मन ला पता चल जाही। और एकर ब्लाउज आप मन ला दिखात हूँ। टन टना। अगर आप मन ये वाले साड़ी मंगाहू ना, तो आप मन ला ब्लाउज सिलवाए के झंझट नहीं, सिले सिलाए आही। और एकर बैक साइड ला देखो, कितना जबरदस्त है। अब मोला ना इसे, मतलब ये वाला जो भी, मतलब ये साड़ी पहिने हुए मोर तीजा के साड़ी हरे, और मतलब मोला ना ब्लाउज एकदम डिजाइनर रहिथे तो ज्यादा अच्छा लगथे। ये वाला एकर डिजाइन ला भी आप मन देख सकते हो कैसे लगत है। और ये हा ना अतना दूर आथे, झूल मन निकल गए हे, काबर कि बहुत बार पहिन डरे हो ना साड़ी में, हाँ, तेकर वजह से। त संगवारी, ओकर बाद आथन ये वाले साड़ी के। त सबसे पहले आप मन ला ब्लाउज दिखा देता हूँ। ये देखो, अब पता है, मतलब साड़ी सिंपल और ब्लाउज हैवी रहिथे ना, त बहुत जबरदस्त लगथे। और पूरा एकदम हैवी वर्क हो, देख सकते हो। अब ये ऐसे ब्लाउज हरे ना, मतलब हैंड वर्क होए, मतलब निकले नहीं, कतनो धुलाई कर ले। और संगवारी, मैं वीडियो बनात हूँ, त मोर गुरेर गुरेर के देखत हूँ। गुरेर के नहीं देखत हूँ मैं, आँखी चकचकात त नहीं चल दिखत हूँ। हाँ, ठीक। और देख सकते हो संगवारी, पिंक कलर के, मोर पास ऐसे कलर के भी नहीं रहिस हवे, त ये वाला मंगाए रहे हूँ हमें, हाँ। एला देखे काय करा। अब ये संगवारी हो, छत पे कपड़ा सूखे, त ये अपन कपड़ा लाए बन यही ला। हाँ, त संगवारी हो, ये है मोर बेटा के कपड़ा, देख सकते हो, एकरो कलेक्शन देख लो। तक्षु देख, हल्का एकदम खुश हो गए। जा बेटा, इसको रखना। तक्षु, मैं कौन हूँ? और आप कौन हो? आप कौन हो? तक्षु। संगवारी हो, लइका मोर अभी ना खेले मगन है, त चलो आप मन ला ना मैं साड़ी दिखात हूँ, साड़ी कलर भी तो देखो, और ये पहिने मस्त लगथे, खंडेला ले वाला में ज्यादा अच्छा लगथे। किसे लगत हो माँ? अच्छा दिखत। रियल में भी एकदम जबरदस्त है संगवारी हो, सना ले तो अइसने मारथे संगवारी हो, अउ मार देबे तहन। मारथे। ओकर बाद ना संगवारी हो, आप मन ह देख सकथो, ए है ना, मतलब वट सावित्री के लिए आए रहिस मोर पास, लेकिन मैं ह वट सावित्री में ना मैं ह दूसरा साड़ी पहिने हो, त ए वाला नहीं पहिने रहे हो। एला एक बार बस पहिने हो ना जी, वीडियो बनाए बस। एकर ब्लाउज भी अभी तक सिलाए नहीं है। उसको दिखा ली हूँ बेटा, इसको दिखा ली हूँ मैं। ऊपर भेज देना ना। जा बेटा उधर। संगवारी हो, लइका लोग मंगा सकथो, एकर ब्लाउज आप मन ला मिलही। ये वाले कलर में, येलो कलर में। एकर ब्लाउज भी अच्छा हवय। मैं अभी सिलवाए नहीं हूँ, बट सिलवाहूँ तो आप मन ये वाला कैसन टाइप से सिलवाहूँ तेला आप मन कमेंट करके बताहू। और अच्छा लगत हे, बॉर्डर भी अच्छा है, मतलब ऐसे ना अभी गर्मी देखे तो साड़ी वाड़ी पहने के मन नहीं हो, लेकिन कैसे करबे, पहने ल पड़थे। ओकर बाद आथे संगवारी हो ये वाले साड़ी, मतलब ये है ना रेडी टू वियर वाले हरे, मतलब डायरेक्ट पहनता। सबसे पहले ना आप मन ला मैं एकर जैकेट दिखात हूँ। अउ ना मोला ना मतलब ऐसे हट हट के कलर ए मन ह ज्यादा अच्छा लगथे। एकर जैकेट हरे संगवारी हो, पूरा पहिन के नहीं दिखात हूँ, एक साइड पहिन के दिखात हूँ। आप मन ला कैसे लगत हे आप मन कमेंट करके बताओ। अउ जो सितारा वाला रहिथे ना, सितारा मन निकल जाथे, बट ये वाले मन जो रहिथे ना वर्क हो रहिथे, एमन नहीं निकले। एकर कलर भी बहुत जबरदस्त है। अउ एकर आप मन ला अंदर में पहिने बर एदे ये वाले ब्लाउज मिलही, एकर ऊपर में आप मन ला ये वाले जैकेट पहिनना। जैसे आप मन जैकेट भी नहीं पहिनना चाहते हो तो आप मन एमा भी पहिन सकते हो, बहुत सिंपल, बहुत अच्छा लगथे। अब आथन हमन ह एकर साड़ी के, तो देख सकते हो संगवारी हो, एला ना यहू ल बहुत पहिने हो ना जी मैं। पहिरे हस, लेकिन कम पहिरे हस। कम पहिने हो, पहिने बर। एदे रेडी टू वियर वाले हरे संगवारी हो, मस्त जो पट्टी रहिथे ना, बने बुनाए रहिथे, देख सकते हो। एदे यहाँ से मतलब ना ये क्लिप बस लगाना रहिथे। अउ ए ना पूरा सिंपल है, अउ ये ना आप मन ला, एला ना आप मन दो तीन टाइप से पहिन सकते हो। अउ बहुत ही प्यारा प्यारा, एक दिन ना आप मन ला एकरे वाला वीडियो दिखाऊँ मैं हा, आप मन कैसे टाइप से एला पहिन सकते हो ओकर। ओकर बाद आथन संगवारी हो ये वाले साड़ी में, ये वाले साड़ी ना बहुत अच्छा लगिस मोला। अभी भी ऐसे कि एला ज्यादा पहिने नहीं हो, बहुत हैवी हवे, मतलब एकदम, मतलब पहिने के बाद उतना हैवी नहीं लगे भाई। एकर ब्लाउज पहले देख लो आप मन ह, मस्त चमकत ना। हाँ। एकर कलर भी मतलब बहुत ज्यादा ट्रेंड में चलत हवे। एदे अतना दूर वाले ब्लाउज हे, अउ यहू का का बने हे दे, फूल वूल बने हवे। अउ ब्लाउज अभी कलर भी एकदम मस्त है। एम बहुत सारा कलर भी ऑप्शन हवे, अगर आप मन ला मंगाना रही ना तो आप मन अपन पसंद से मंगा सकथो। चलो तो साड़ी ल ओपन करन कि नहीं करन? करन लगे। ए देखो संगवारी हो, कतना हैवी साड़ी, एकदम मतलब ऐसे एकदम ना भरे भरे वाला साड़ी ना मोला बहुत ज्यादा पसंद आथे। देखो, वाह, कच्छू, कैसा लग रहा है मेरे ऊपर बेटा? ऐसे। कैसा लग रहा है? अच्छा। हाँ, देखे संगवारी, मोर बेटा अच्छा लगत करके बोलत हे। त देख सकथो आप मन हा, एमा ना पूरा मिरर लगे हे दे। ऐसे मस्त पहिन के। तो चलो, आप मन हा बोरियाहू मत, बहुत अकन अभी अउ साड़ी आप मन ला देखना अच्छा हवे। कैसे जी? हट ना बेटा, ऐसे दिखा ना। ये वाले साड़ी ना संगवारी हो, राजपूतानी साड़ी है। बेटा उधर बैठो ना आप, वहां पर बैठो। ये है ना राजपूतानी साड़ी हरे, एला मैं हा पहिने हो, बने पहिने हो। अभी कहीं कहीं जाना रहा ना, त इही ल पहिनत रहे हो, काबर एकदम सॉफ्ट है, ओकर वजह से। ये हो नहीं सिला है ना? सिला गे हे, एका ब्लाउज सिला गे। ए ना आप मन ला के कलर में मिलही? चार कलर में मिलही आप मन ला। कैसे जी? ऑरेंज कलर, ये ऑरेंज, पिंक, गाजरी, येलो। Pink colour, yellow colour. Yellow आही कि पिस्ता मा ही है? Yellow light. Yellow light. तो संगवारी हो, तो फीका पिंक में आही। और एकर ब्लाउज ना आप मन ला दिखा बेटा, पहिने हो तो इसने इसने रखते हैं। एकदम सिंपल मिलही आप मन ला ब्लाउज, मतलब ये दे हर ब्लाउज में आप मन ला डिजाइन देखे बर मिलही। और बाकी तो सब सिले सिलाए। दिखा बेटा, तच्छो पूरा निकाला संगवारी हो, दिखा मैं निकाल रही हूँ, तो आप मन ला एकर ब्लाउज पहले दिखा देता हूँ। ये भी रेडी टू वियर हरे संगवारी हो। ये देख, तेमा ना मतलब ना आप मन हा ना हाफ भी पहन सकते हो या फिर फुल भी पहन सकते हो। त मैं हा ना संगवारी हो एकर डिजाइन ला ना ऐसन वाला करवाए हूँ। काबर ब्लाउज ना सब साड़ी के के सिलवाबे त मतलब है मेरा, दिखा मेरे को दे। इंस्टाग्राम में ना संगवारी बहुत ज्यादा वायरल अभी चलत हवे मयूर वाले। रेडी टू वियर हरे ला, बस खड़े हो दिखाओ तेला। नहीं। कुछ नहीं करना है, ए ले, बस ऐसे रखना है। ओकर बाद ये अपने आप ऐसे करके आप मन ला मैं दिखात हूँ ना, पहिन के तो पूरा नहीं दिखाऊँ, काबर मैं हा इंस्टाग्राम में दिखात रहे हूँ, लेकिन कई झन बहिनी मन ला जैसे नया नया साड़ी होथे तो साड़ी पहने में दिक्कत होथे। ए संगवारी हो, ऐसे टाइप से आही, ए दे। और यहाँ पास ना ए दे ऐसे आही, जे ना कलर में बहुत ज्यादा जबरदस्त है और ना ये ना एकदम कंफर्टेबल फील होथे पहने में, कोई परेशानी नहीं होय, कोई हैवी नहीं। वो साड़ी लावत होही। ये मोर लइका साड़ी ला संगवारी हो, अपन देखाए बर। रुक रुक, मैं दे रही हूँ, ये ले। हाँ। चल देखा, चल देखा बेटू। संगवारी हो, मैं हा साड़ी कलेक्शन के बनात हूँ। साड़ी कहाँ लेगत हे पता नहीं, वो देखाए बर लेगत हे। गंदा हो जाएगा दे। गंदा हो जाएगा बेटा। गंदा हो जाएगा, मम्मी को दे जा, जा, जा। मत रोवाना, स्कूटी के हम रखा जी हो। हाँ। स्कूटी में रख दिस। त संगवारी हो, अब आप मन ला मैं दिखात हूँ, ये वाले साड़ी तो अभी तक वीडियो च नहीं बनी। हाँ। ये साड़ी सिला सिला ये संगवारी हो, पहिरे भी नहीं एको बार। पहिने भी नहीं है, काबर ब्लाउज है तभी अभी आज सिला जी। हाँ। एकर वजह से नहीं बनाओ हूँ। और एकदम सिंपल वर्क हवे, मतलब का बोलथे एला, बॉर्डर बोलथे, मिरर वाला हरे। और पूरा में ना फ्लावर बने, अपन देख सकते हो। नहीं बेटा। येलो और पिंक कलर के ना पूरा में फ्लावर बने हे। और नीचे में भी आप मन ला पूरा फ्लावर देखे बर मिलही। ये देखो। अब अरे वो एकर ब्लाउज में ना देखो मामा बना हवे बटरफ्लाई, बटरफ्लाई बने हवे। अब ये सब ब्लाउज मन ला संगवारी हो पहने के बाद ज्यादा अच्छा से दिखथे, मतलब ऐसे दिखाबे ना तो उतना समझ नहीं आए, मतलब पहन के दिखाबे ना तो ज्यादा अच्छा से समझ नहीं आथे। ओकर बाद आथन संगवारी हो हमन ह मिरर वाले में। टन टना, आप मन खड़े होके दिखात हूँ ना साड़ी में ना, ए ना खंदेला ले पहनबे तो ज्यादा अच्छा लगथे। अभी का ट्रेंड चलत पता है संगवारी हो? ये वाले, मतलब ये वाले बहुत ज्यादा चलत है जी। जैसे कि अगर आप मन ला साड़ी लेना है ना, तो आप मन ह साड़ी ले सकते हो, साड़ी में नीचे में एला लगवा सकते हो, अच्छा तो लगही। खंदेला ले बर। खंदेला ले बर, या फिर आप मन पूरा साड़ी में लगवा सकते हो, मतलब मोर आइडिया है भाई, वैसन कर सकते हो। एकर ब्लाउज भी बहुत ही एकदम सुंदर सिला है, त गाड़ी में हवे संगवारी, त मैं ह नहीं लाहूँ। और बाकी सब तो साड़ी हो गए संगवारी हो, मतलब जितना कहो। ठीक है ना। मतलब जितना आए रहिस ना साड़ी, और शायद गांव में एक ठक साड़ी हुआ है ना जी, मतलब पहली के एड्रेस मन देवा है ना, त गांव में आथे संगवारी हो, फिर यहाँ लाथन हमन ह। त मतलब पूरा आप मन ला दिखाऊँ, आप मन ला कौन सी साड़ी अच्छा लगिस, आप मन कमेंट करके बताओ। और अगर आप मन ला गोल्ड ज्वेलरी अगर देखना हो, तो आप मन ह वहू ल बताओ, हाँ, दिखाबो हमन ह। या फिर आप मन अपन भैया के कपड़ा कलेक्शन देखना चाहो, तो वहू ल बना सकथन। किसे? हाँ, सब अपन अपन ला बनाथे, लेकिन हो सकथे कि नेक्स्ट वीडियो में संगवारी हो अपन हस्बैंड के मतलब कपड़ा मन के बनाहूँ। तहन अउ अतना मतलब देखो संगवारी हो, मैं अपन हस्बैंड के कतना पैसा बचाहूँ, मतलब के ठक साड़ी आहे, चल तो गिन तो, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 11, 11, 12, मतलब ऐसे देखबे ना तो 15 ठक साड़ी ना पूरा इसने आहे, कैसे जी? लेकिन ओकरो बर हमन मेहनत करथन संगवारी हो, ऐसे नहीं है कि हमन कराथे तो हमन ह वीडियो भी देथन, और वीडियो बना के ओमन ला रिस्पॉन्स मिलथे, मतलब हमन ला देथे तो बहन मन ला भी होथे ना जी फायदा। तो संगवारी हो, आप मन ला अतना ना कौन सी साड़ी अच्छा लगिस, आप मन कमेंट करके बताओ। अउ का आप मन देखना पसंद करो, वहू ल बताओ। तो यही करथन वीडियो ल एंड, कैसे जी? अउ आज के मोर लुक कैसे लगत संगवारी हो, ज्वेलरी कैसे लगत, वहू ल कमेंट करके बताओ। अउ ज्वेलरी कलेक्शन अगर देखना रही ना, तो काली हमन बनाबो। तो चलो मिलथन, बाय बाय।